Hello. Hello. Hello, hello, hello. अरे भाई, एक बार ही हेलो। एक बार है की? हाँ, तीन बार नहीं हेलो। ने कटी ते रोज स्पीकर के बड़े बैठा रहे जी साहब, कटी कम हुणबा लाग गया जी साहब। ओ, कठूं है मालिक? मैं बहुत दूर से आया हूँ। कतरीक दूर हो? आप जानते नहीं हो। अच्छा। हाँ। कतरीक दूर हो आया मालिक? हम बहुत दूर से आए हैं, आपने कभी नाम सुना ही नहीं होगा। अच्छा, नाम नहीं सुना होगा तो सुना दो। छाजवों का खेड़ा। छाजवों का खेड़ा, बग्गा का खेड़ा कन छाजवों का खेड़ा? छाजवों का खेड़ा। अच्छा। मैं खावां घणा भजेड़ा। और पहले तो सीधा खड़ा हो। अच्छा, सावधान है की? हाँ। Yes, yes. गाणो गाबा आया कन मजाक करबा आया, कॉमेडी बनाबा आया हो? हाँ, खाणो, खाणो तो मैं खान आया हूँ रास्ता में। गाणो गाबा आया कन मजाक कॉमेडी करबा आया? अच्छा, यूं कह रिया की? हाँ, तो सीधा बात करो ना। सीधे ही तो कह रिया यार, थे तो कह रिया खाणो, खाणो, मुझे मार तो कटी नहीं जाणो, गाणो गाबा आयो अठे। मतलब खाणो खाए या थे? हाँ, खा नी आया। हूँ नहीं परेशान ना करावां थाने। वाह, वाह, तो बढ़िया है। गाणो गाबा आया? हाँ। कशो गाओ? देखां नी, देखां, बताओ थे जो नंगे पड़े मानी। मने बताणो पड़ी गाणो। अरे गाणो तो थे ही बताओ ना यार, सबां ने बताओ, वीडियो देखूं हूँ तुम्हारे। अच्छा। जो हूँ तो ये अब चलना में बता दे, अपन की टेंशन। अरे, यूं ही? हाँ। अच्छा, सबां ने बताओ, वीडियो देखे जो आज्ञा दे दो यूं ही। हाँ, मुँ ही देखना आज, ये तो ये सिखाओ देखे सब। कई नाम, नाम कई है? मारो? हाँ। मारो बताऊं, स्टूडियो को बताऊं? मारो बताओ नाम, मारो नाम। मारो? नहीं, मारो बताओ। थाको? हाँ। थाको तो राजा राम जी सेन बड़ौदा वाले। हाँ, तो बस फिर थाको बताओ ना, मारो तो सबने ही याद है। हाँ, मारो भी बताऊं बे। मैंने तो बोली। हाँ, हाँ। ये राजा राम सेन बड़ौदा वाले। हाँ। हैं, भूल गयो? मिस्टेक है की जोर की। बताओ नाम, बताओ फटाफट। मारो नाम राजेश कुमावत। राजेश कुमावत। हाँ। बग्गा का खेड़ा। छाजवों का खेड़ा। छाजवों का खेड़ा। हाँ। का खटक छा रिया है? छालिया, छालिया नजरू मु। ओ। शानी घूमतो रियो। अरे तो मैं कह रहा हूँ, छाजवों का खेड़ा तो खटक छा गया ये, छाज। छाजवों का खेड़ा छा गया आसींद भीलवाड़ा के बीच में। अच्छा। वहां पे छा रिया है। हाँ, तो गाणो कशो गाओ आज गाणो? गाणो? बताणो मने ही पैड़ी। थे बताओ तो बहुत बढ़िया है। यार, अश्यान भी कोई बात हो गया। श्यानी है ने यार, मैं तो वीडियो देखियो, हम तो श्यानी है। यार, तो बताओ यार, मुँ बताऊं कशो गाणो गाओ? हाँ, बताओ देखां। वो गाणो गाओ कई केवे जो, झलक दिखला जा, झलक दिखला जा। आज्यो ने, मुँ आज्यो ने वो। हाँ, तो अश्यान गार बताओ ना। हैं, मुँ आज्यो, मुँ आज्यो। अच्छा। आंगली ऊंची कर बोया, एक बार आजा, आजा, आजा। हाँ, हाँ। ऊं कहणो कि एक बार आजा, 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 आजा। ए शकरगढ़ में आजा, तू मीठा गाना लाजे। अच्छा। शानी जगन। मारो बेटो सिंगर यार, थोड़ो घणो गा जाने दिखे यार। को मुँ सही गा रियो? हाँ, बिल्कुल रेडी। कहीं ना कहीं यार, तो एक मजाक करता हो तो। मैं मजाक तो कह रहे हैं सही। नहीं यार, शान तो की बेइज्जती कराओ मारी। मजाक करवा रोक सके मन कोई। हाँ, कई कोने, करो, करो, थाकी मनमानी करो। माके स्टूडियो में आजो, मैंने कह रहा थाकी। है ना? हाँ। अच्छा। टेंशन लेवो मती, हिकाणो थानीज, बात छोड़ दो। है ना? हिकाणो भी थानीज। और थारी गाओ। हाँ। और बचते स्टूडियो खोलो। हाँ। और थारी गाओ, यो शुभ रह गयो यार। गाणो गाबो भी ठे सीखी, स्टूडियो को काम भी ठे सीखी। मुँ तो सब काम थाको ही कूं, थानीज बुलाऊं, मुँ भी थाकी शान केरूं। अच्छा, ये शान कह रो थे भी? हाँ। हाँ, कठूं आयो रे भाया। हाँ, मुँ ही क्यों? बदलो तो बराबर लेवा ने यार। हाँ। अच्छा। हाँ। चमकी गाड़ी। चमकी मार तो हिकाणो तो हिकाणो ही। और लकड़ी, लकड़ी लाजो, लकड़ी। मुँ प्रोज में लाओ, लकड़ी में मने द्रपणी लागे। द्रपणी लागे? मुँ थोड़ो बड़ो रह गयो, बड़ो भागो आदमी। ओ, लकड़ी तो माके ई लिए छारी है कि भाई अटक एक, मतलब अटक खड़ी करबा में छारी है। अच्छा, खड़ी, हाँ। खड़ी, जिका माथा पे पड़ी, ने ओ काम तो मारा सुनायो। वो दे रहा हूँ। रुको, रुको, बंद करवा दो। ये कुछ का स्टूडियो खोलन लकड़ी बुला कुठे दिखे गई श्याम, गाना सही ने गाओ जी श्याम। ओ, लकड़ी ने मनीष का लकड़ी मेल गयो यार। हाँ? अरे वो फटा बाबू। मनीष का लकड़ी मेल गयो। फटा बाबू। वाह, लकड़ी ने कई करो सा? और सीधा खड़ा रहो फिर तो। हाँ, सावधान, सावधान। फटाफट को जंतर मार। गाणो गार बतावा कन। गाणो गान बतावां, हुणन बतावां, थे बताओ वीस यार। गाणो गान ही बताओ यार, हुणन तो क्या बताओ। पूरो गाणो तो गायो ही कोनी, मूं क्यो वो गाओ झलक दिखला जा, झलक दिखला जा, तो आगे की कड़ी गा दी। आगे होदो हर ना आयो मगो। हैं? हाँ। ना आयो? हाँ, हाँ, दूजो बताओ तो। दूजो कशो बतावां? दूजो बताओ ना कोई ब्याण सीखिया को। ब्याण सीखिया को? हाँ। अच्छा। बग्गा का खेड़ा में चाला मतलब ब्याण जी है। ए ब्याण जी आ जाए काबू में, बग्गा का खेड़ा चालेगा दोन्यू। लो गाओ। ए ब्याण मारी आ जाए काबू में, छाजवा खेड़ा में चालां ये। देखो। ए, रे, रे, तारी गाओ। छाजवा खेड़ा में चालां ये, राजेश जी मिलवा चालां ये, बियाण मारी आ जाए काबू में गागी। अरे थारी, अरे थारी, देखा आगे को कई गयो? मन ना आवे। गगरो भरवा चालां ये, अशान गढ़ की गारी हो। हाँ। गे यानी गुआड़ी में चालां ये। अच्छा। हाँ। आजा ये मिलबा ने माँ की गुआड़ी में चालां ये, भूल गयो। हाँ, हाँ, हाँ। मैं सोचो भाई पाणी को गगरो भरवा चालां। हाँ, हाँ, गलत है जो जी श्याम मुँह ढब गयो। वाह, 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 वाह। कोई बात नहीं, हो जाओ गलती। हाँ, अब आगे बताओ ना, आगे। आगे तो कई मूं यो ही कह रियो भाई को, मतलब, मूं तो कई केवो भाई थाके जिशान गाना है। हाँ। गाणो तो थाने ही गाणो है ना। गाणो तो मन्ने पण थे बताओ जदी ने हो। हाँ, ट्रैक लगा दूं डायरेक्ट ही। ट्रक में? मूं ट्रक में ना आयो, बस में बैठने आयो, बस में। अच्छा। हाँ। गाणो ट्रक में गाओ के न गाओ? ट्रक में द्रवणी लागे, वहां पर सीटा वीटा ही नरे, ऊबो रहे जो हाथ पग ही दूखे मारे तो। तो बस लगा दां? हाँ, बस में बैठाणन घुमाओ तो फेर बहुत बढ़िया बात है। हाँ, तो थे बस में आ जाजो, बस में, बस लगावां ना गए। तो घुमाबा कठे ले जाय रिया मने? ओ मालिक, थाने घुमाबा ले जा रिया। हाँ। हाँ, सीधे ही, मतलब, छाजमा का खेड़ा ताई उठे घुमा घुमो और पाछा स्टूडियो में छोड़ दिया वहां। हाँ, शान तो हो तो हारे ना, आसींद भीलवाड़ा तो मूं रिवी हूँ। अच्छा। बड़ी देश विदेश में घुमाबा ले जाओ तो बाग चेत जाओ। हाँ तो यार, बाग चेत जाओ, बाग यूं चेत ही के। हैं? बाग यूं चेत ही के, बाग तो थाने ध्यान न चेताणो पड़े, गाना गाणी पड़े, बेल मारी की नहीं। थे तो कह रिया घूमबा ने चालां, ट्रक में बैठां, बस में बैठां। ओ थाके ट्रक लगा रिया, ट्रक गाबा को। ने मूं ड्राइवर कोई ने, मारे ट्रक ने जा रियो। बस लगा दां। ने बस तो रस मूं पीन आयो ने उठे गन्ना को। हैं? यो तो सिंगर बनी गयो। कई कह रिया, छाने छाने कई बातां कर रिया। मैं कह रिया सिंगर बनी गयो बेटो ये तो। बन गयो हूँ। जाऊँ जदी। ओ। सही में? हाँ। ते गाणो हुणाओ रे मारो, ये क्यों बनायो मारो? अच्छा। हाँ। हुणाओ देखा। थे हुणाओ ने यार, थे कह रिया सिंगर बन गयो तो गाणो बताओ ना मने, क्यों की बनायो देखा। अच्छा। हाँ। मतलब गाणो मैं हुणावां, सिंगर तू बणी। थे कह रिया हो। अरे मारा भाई, साढ़े चार तो है अगर। भांस्या जरूर, भांस्या मोटा हिंगड़ा की। मोटा हिंगड़ा की? हाँ। कितना मोटा है? पूछो ही मत बात। वाह, ठीक है, अब देखिए, मारी बात सुनो। थाने बस में लेबा के लिए था कि बस लगावां। हाँ। बस में गाजो थे, ठीक है? ठीक। लगावला तो जूता पड़ेला चार। ए, मूं कर लूं देखा थोड़ो घणो विचार। थोड़ो घणो विचार कर लो। पूरो करो, पूरो। है ना राजू जी? हाँ जी। 1, 2, 3, 4। अरे थारे, ये क्या बात है रे? जानू। क्या बे? चाल बताओ। और तो मौसम ना बन रहा। अच्छा, सर्दी का मौसम में काम ढीला चलता है। हाँ। चाल बा, चाल बा। गुजरात में गियो रडियो, गुजरात में गियो न छोरी मारे गले लग जाए डियो गुजरात। खुशी गम कई बात को कोनी। ये ले गया मजा राजा राम जी सेन। बात को कोनी, गम कई बात को कोनी। हैं, डफा मुड़ गयो। बात को कोनी, गम कई बात को कोनी, जोड़ी तर्ज। डफा पड़ गयो जोर को। बात को कोनी, गम कई बात को कोनी, जोड़ी दरवर। थारे चौक चौक गाड़ियों में, बेटा नाम करेगो रोशन साहब मारे खेड़ा को, है। बात को कोनी, गम कई बात को कोनी, जोड़ी थर। हाँ, ये यो। हाँ, शानी, शानी, बढ़िया गाणी आई। शानी? हाँ, शानी। हाँ, बाप की। बात को कोनी, गम कई बात को कोनी, थारी मारी जोड़ी जमी पतली सी, गम कई बात को कोनी। ये, हाँ? दिल की कलाकारी है भाई। हाँ? ये। खाओ भाई का। दिल की कलाकारी से गा रहे हो। अच्छा, हम दिल की कलाकारी से गाते हैं। अच्छा। फिर दोबारा नजर नहीं आते हैं। अच्छा। हाँ, गायब हो जाते हैं। ये तो गाना ऐसा ही है, ऐसा ही है। अच्छा, अलग वैरायटी लाए हो गाना, है? गाना अलग वैरायटी लाए हो। एर गाना सेन म्यूजिक में गावे। अच्छा रे। एर गाना सेन म्यूजिक में। एर गाना सेन म्यूजिक में गावे, यो राजेश कुमावत को। गाना शकरगढ़ में गावे, यो राजेश कुमावत को। राजेश कुमावत को रे, राजेश कुमावत को गाना। हाँ। डब्बा। रात को तो मतलब हाल लेट में बंद हो। तीन राग में करवा दो। हाँ, तीन में? हाँ। हाँ, अरे, बदल जाएगा, वाह, वाह, वाह। क्या बात है। अच्छा रे। एर गाना सेन म्यूजिक में गावे यो राजेश। अरे थारे। हाँ? कतरी राग में गाणो गाए रे? मैं तो पांच राग में गावा। अच्छा, ये तो दिल की कलाकारी है भाई। दिल की कलाकारी है, जोरदार। टैलेंट है बंदे में यार। टेंट को काम न करूं मूं। टेंट को काम कतई न करूं। तो? सही करो भाई साहब। मैं तो ऐसा नी मजा लेता रेवा। अच्छा। जावा आज माके उठ गया ना, आज माके उठ गया। क्या बात है बेटा, नाम कमाएगा एक दिन। दाम? हाँ। थाको कई काम है? नाम कमाएगा एक दिन। अच्छा, नाम कमाएगा। हाँ। यूं है कि? बात तो आजा कह रहा भाई, नाम कमाएगा। नाम कमाएगा बेटा एक दिन। हाँ, वो सही कह रहा थे तो है। सही कह दियो गानू। हाँ, एक नंबर गा दियो, पांच में छह राग कर दा अपना तो। अच्छा। हाँ। तो दिल की कलाकारी ऐसी है। अच्छा। मजा ले रहे थे मारा, हैं? गाना ऐसे लिख के लाए होंगे। मारा मजा ले रहे थे के? क्यों? हाँ, हंस रिया घणा जी से आप। मतलब अलग लिख कर लाया है तो गानू ही सयानी है। गाना सबसे हटके है मेरा। ये बहुत अच्छा गाया भाई ने। हाँ। क्या नाम तेरा? राजेश कुमावत। छाजबो का खेड़ा। हाँ, म्हे गावां बजेड़ा। हैं? हैं? हाँ। क्या बात, बहुत अच्छा गाया ट्रैक में, शानदार। हाँ, ट्रक में? शानदार। ट्रक में? शानदार। थानादार? शानदार। थानादार ने कई बुलान मने जेल में ले जाओगे? ट्रैक में बढ़िया गाया, शानदार। और सुनो मेरी बात। हाँ, सुना दो। अपन गाना रिकॉर्ड करते हैं अब। अच्छा। तो वो हिसाब से करना। ये यार, थे तो मने पहली लतरा काढ्यो, मेहनत कर रियो हूँ, देखो, घर में टपका पड़ रिया। डापा चूक नहीं गाना, गाना पूरा कंप्लीट गाना है। कंप्लीट। ठीक है? तो यूं ही गाजो, सुन लो। गाने की रिकॉर्डिंग चालू करते हैं, बीच में बोलने का नहीं। बोलूं कोनी तो गाई कुण? मतलब गाने के बीच में बोलने का नहीं, पूरी कड़ियां एक साथ रिकॉर्ड करो। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ऐसे। 9, 10।